नाज़रीन ख़बर शामिल कंदा हलूं। टिकराटो मां टिकराटो लॻ मुबारकपुर ॻोठ जाम इब्राहिम में महीनो अॻु इज्तिमाही ज़्यादती जो निशानो बणियल नौजवान औरत जे घर ते जवाबदारनि जी चढ़ाई, घर खे बाहि ॾियण जी कोशिश। रिपोर्ट मूजिब टिकराटो मुबारकपुर लॻ ॻोठ जाम इब्राहिम मातम में महीनो अॻु इज्तिमाही ज़्यादती जो निशानो बणियल नारी बख्तावर जे घर ते जवाबदारनि अब्दुल लतीफ़, शाहनवाज साहिब, ख़ालिद वाजिद, शहबाज़ी जुम्मो ऐं ॿियनि जी चढ़ाई, नारी जे घर खे बाहि ॾियण जी कोशिश, घर भेणनि ऐं पाड़े वारनि जी मज़ामत ते जवाबदार फरार थी विया। नारी इल्ज़ाम हणंदे मीडिया खे ॿुधायो त मथियनि जवाबदारनि मुंहिंजे घर ते हला कई आहे ऐं घर खे बाहि ॾियण जी कोशिश कई अथनि ऐं उहे चवनि था त असां जे मथां दाख़िल थियल केस तां हथ खण ऐं असां सां राजोणी कर, न त असां तोखे न छॾींदासूं ऐं मारे खून कंदासीं। होॾां मीडिया पारां जवाबदार तौर जे अब्दुल लतीफ़ सां राबितो करण ते हुन ॿुधायो त असां को बि हमिलो नाहे कयो, उहो सभु कूड़ आहे। अॻु बि ड्रामा कया विया आहिनि ऐं असांखे उहा हरू भरू कूड़नि केसनि में फसायो अथनि। असां नारी जे वारिसनि ॾांहुं मेड़ पिणु मोकिली आहे, जेके नथा मञनि। असांजा बेल रद्द थिया हुआ ऐं असां वरी हाई कोर्ट मां ज़ामीन खणाया आहिनि, जंहिंजे करे उहो ड्रामो रचायो वियो आहे। ॿी का बि अहिड़ी ॻाल्हि नाहे। जॾहिं त मुबारकपुर पुलिस सां राबितो करण ते पुलिस ॿुधायो त असांखे इतला मिलियो आहे, जॾहिं त असां जाइ वक़्तु ते पहुची जांच कंदासीं ऐं जेकॾहिं को अहिड़ो वाक़ियो पेश आयो त उन जो केस दाख़िल कंदासीं। लाइक कयो असांजे वीडियो खे, वधीक मालूमात जे लाइ सब्सक्राइब कयो असांजे चैनल खे, बेल आइकन ते क्लिक कयो त जीअं ईंदड़ वीडियोस अव्हां ताईं वक़्त सर पहुची सघनि।